रहिस हे, कल शाम ले लेके बवाल मचे रहिस हे, तेन देर रात तक चलत रहिस हे। वही गौमांस बिक्री ला लेके जशपुर म आज विश्व हिंदू परिषद ह बंद के ऐलान करे हे। बता दिन कि जशपुर के जो कपड़ा मार्केट हे, ओकर आड़ म गौमांस के बिक्री करे जात रहिस हे। मामला ला लेके विश्व हिंदू परिषद ह भाजपा युवा मोर्चा के कार्यकर्ता मन दू युवक ला सरेआम पकड़िस अउ ओकर जम के पिटाई भी कर दिस। जैसे हमन तस्वीर म देखत हन, कपड़ा दुकान के आड़ म गौमांस के बिक्री चलत रहिस हे, जो भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन जेला रंगे हाथों पकड़िस अउ पुलिस ला बुला के ओकर शिकायत भी करिस। मामला म दू युवक ला पुलिस ह गिरफ्तार कर लिया हे और एक महिला जो ओकर पत्नी बताए जाथे, ओहू ला गिरफ्तार कर ले हे। एला लेके कल देर रात तक थाना म बवाल मचे रहिस हे। बता दिन कि कपड़ा दुकान के आड़ म जो गौमांस के बिक्री चलत रहिस हे, तेला लेके कल जशपुर के माहौल खराब रहिस हे। अउ वही सब चीज ला जाने बर हम सीधा चलथन, हमर जशपुर संवाददाता मिथिलेश गुप्ता हमर संग जुड़े हुए हे, जेन जशपुर के हालात बताही। मिथिलेश, का मामला रहिस हे, काबर कल शाम ले बवाल मचे हे, तेन अभी तक जशपुर म चलत हे? बता दूं कि कल जशपुर के साप्ताहिक बाजार में दो बांग्लादेशियों के द्वारा गौ मांस के बिक्री करल जात रहिस हे और जेकर बाद भाजपा के कार्यकर्ता मन ओला धर दबोचिन और ओमन से गौ मांस भी बरामद करिन। जेकर बाद में वहाँ पे जो है स्थिति बहुत तनावपूर्ण रहिस हे। कपड़ा के दुकान में ये धंधा चलत रहिस हे, जेकर बाद कपड़ा के दुकान में आग घलो लगा दे कुछ शरारती लोग मन। और मामले में दो आरोपी ला जशपुर पुलिस ह गिरफ्तार भी करे रहिस हे। और वही मामला ले लेकर के आज पूरे जिले भर में बंद के असर दिखत हे। हम अभी खड़ा हन जशपुर के सन्ना में। यहाँ पे सुबह से ही हिंदू परिषद के जो कार्यकर्ता हैं, वो मन लगातार बंद करिन हे, सारा दुकान बंद है ओकर विरोध में। और ये गौ मांस को लेकर के और लगातार जिले में भारी आक्रोश देखे बर मिलत हे। जी नहीं। तो जैसे जो बंद के आह्वान करे हे विश्व हिंदू परिषद ह, तो बंद के का असर दिखत हे जशपुर इलाका म अभी फिलहाल? जी, जशपुर के जितना भी शहर है, सारा शहर बंद है आज। गौ मांस मिले के बाद में पूरे क्षेत्र में लगातार लोगों में आक्रोश है ये मामला लेकर के। और ये जो आरोपी बताया जाता है, ये बांग्लादेशी है और ये मन झारखंड का गौ मांस ला करके जशपुर में तस्करी करत रहिन। और ये जो विश्व हिंदू परिषद के जो कार्यकर्ता मन एमन लगातार एकर विरोध करत है। हमर संग कुछ मौजूद है, विश्व हिंदू परिषद के कुछ कार्यकर्ता भी मौजूद है। हमन सीधे ओमन से बातचीत करथन, ओमन से जानथन कि क्या मामला हवे। राकेश जी, आप ये बताइए, आप हमें यहाँ पर जो गौ मांस की तस्करी चल रही है, उसको लेकर के आज पूरे जशपुर जिला बंद है। अब क्या बंद का असर है? देखिए, जशपुर जिले में विश्व हिंदू परिषद के आह्वान पर पूरे जिले में बंदी किया गया है और बंदी का विशेष कारण ये है कि जो यहाँ जो जशपुर में जो कुकृत्य चल रहा है और एक विशेष समुदाय के द्वारा लगातार हिंदू आस्था के साथ लगातार खिलवाड़ किया जा रहा है, हिंदुओं के आस्था के साथ खिलवाड़ किया जाता है। कभी वट सावित्री के पूजा में महिलाओं के ऊपर पेशाब फेंक दिया जाता है, तो कभी ये हमारे जो कीर्तन भवन है, जहाँ माता जी का विराजमान होती है दुर्गा माता, वहाँ गौमांस बेचा जाता है। ये जशपुर में जो कुकृत्य हो रहा है, ये सही नहीं है और ये इसका आक्रोश हम लोग हर क्षेत्र में देखने को मिल रहा है और पूरा जिले में बहुत बढ़ चढ़ के इसका बंदी का समर्थन कर रहे हैं लोग बाग। और कहीं ना कहीं हम लोग इससे काफी आहत हैं, दुखी हैं और ये जो हो रहा है, ये बंद होना चाहिए, अन्यथा सामाजिक सौहार्द जो बिगड़ रहा है, ये हम लोग सहन नहीं कर पाएंगे। तो निश्चित तौर पे विश्व हिंदू परिषद काफी आक्रोशित है मिथिलेश भाई। मिथिलेश भाई, एक बात निकल के आत रहिस हे कि जो कपड़ा बाजार रहिस हे, वो अवैध तरीके से संचालित होत रहिस हे। ऐसे बोले जाथे कि निजी जमीन रहिस हे अउ सरकारी जमीन भी रहिस हे, जेला लेके रातों रात प्रशासन ह वो कपड़ा बाजार ला वहाँ से हटा दिस। कई लोगन, गुस्साए लोगन मन कई दुकान म आगी लगाए के भी कोशिश करिस, ऐसे भी खबर आइस हे। हालांकि प्रशासन के सतर्कता के चलत ये घटना नहीं हो पाइस। तो का वो बाजार अवैध रहिस हे और वो बाजार कैसे दिनों दिन फले फूले लगिस और बांग्लादेशी मन आके यहाँ का कपड़ा बेचे के आड़ म एकर पहली भी गौमांस के बिक्री करत रहिस हे? जी नवीन, एकर पहले तो ऐसा मामला सामने नहीं आ रहिस हे, लेकिन यहाँ पे जो है जशपुर में जो है ये शासकीय भूमि रहिस हे और ये लगभग बीते कई वर्षों से यहाँ पे जो है अवैध रूप से कपड़ा दुकान और कई भी दुकान लगा करके और लोग मन यहाँ पे दुकान लगात रहिस हे। और ये कपड़ा दुकान के आड़ में ही ये बांग्लादेशी मन मिला जुला के ये धंधा करत रहिन हे और जेकर खुलासा कल हो पाइस हे। निश्चित तौर पे जो अवैध गौ मांस के बिक्री होत रहिस हे, तेला लेके जशपुर में तनाव के माहौल बने हुए हे। विश्व हिंदू परिषद बंद के आह्वान करे हे, जेकर मिला जुला असर भी दिखत हे, जइसे हमर मिथिलेश भाई बतात हे। मिथिलेश भाई, इस जानकारी में अगर कुछ अपडेट होही तो फिर हमन आप मन से जुड़बो, तब तक आप मन के शुक्रिया। तो ये तो रहिस हे जशपुर के खबर, जिहां गौ मांस ला लेके बवाल मचे रहिस हे। बता दिन कि कल संझा जो भाजपा जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन अवैध गौ मांस जो कपड़ा दुकान के, कपड़ा मार्केट के आड़ में बेचे जात रहिस हे, जेकर भांडाफोड़ करिस। मामला में दू बांग्लादेशी युवक ला गिरफ्तार कर लिए गए हे। ओमा एक महिला भी शामिल हे, जेन एक बांग्लादेशी के पत्नी बताए जात हे। मामला ला लेके हालांकि कल रात देर रात तक बवाल मचे रहिस हे। थाना के परिसर में कार्यकर्ता मन, जो भाजपा जनता युवा मोर्चा और विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन बवाल मचाए रहिस हे। तो अभी फिलहाल जशपुर के जो बवाल हे वो थम गए हे, कहीं कहीं छुटपुट दुकान बंद हे, जो बंद के आह्वान कराए गए हे, अइसे कहा जात हे। एक खबर में फिर ज़्यादा जानकारी बर आप मन से फिर जुड़बो, तब तक देखत रहो न्यूज़ 36।